कह डिसंबर चुल्ह ॾे घूरे ॾिसी चेल सां कांभो ॿधी पोड़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो, छा पुछी थो हाण अखों बेखेस जो। सिंधा सुकरात ॼण तारीख़ जी हेमलाकी ज़हर जंहिंजे भाग में, जियं बिरोनो हो जलियो कंहिं जाग में। सिंध ईसा जियं सलेबन ते टंगी, रत बदन ऐं रत ई जंहिंजी कंघी। जा संभारा रक्स जी राणी हुई, सा संभारा वक्त ॼण घाणी हुई। हू प्रीस्ट अमन जो को बादशाह, अदल जो इंसाफ़ जो हो शहनशाह। चापुड़ी ॾाढ़ी हुई ॼण अजरकी, वार वर में रहड़की ऐं ॾहरकी। हो हिंदोरनि जो शहर मोहनदड़ो, जो सिंधुअ जी हो कंधीअ ते तिरजियां। जंहिं ॼणियो तहज़ीब खे सिर सिर जियां, जंहिं सिंधुअ ते वेद वेही कंहिं लिखिया, जंहिं सिंधुअ तां गुर गुरुअनि सभु सिखिया। आब जो ही देवता पूॼियो वियो, हाण वारीअ सां मगर पूरियो वियो। चेल सां कांभो ॿधी पोड़े चयो, छा पुछी थो दर्द मुंहिंजे देस जो। को ठठो हो दर्स गाहुनि जो इमाम, जो थियो पोइ करबलाउनि जो इमाम। अरब जो इस्लाम आयो थी अज़ाब, इब्न कासिम को कसाबन जो कसाब। सिंध में राकास जियं काहे पयो, ॼण त ॿूढ़ा सान को ॻाहे वियो। मज़हबनि जे नाम में क़त्लाम थियो, ऐं नियाणियुनि जो वॾो नीलाम थियो। सिंध बंभोरनि खां वई महरूम थी, सिंध हिंदोरनि खां वई महरूम थी। चेल सां कांभो ॿधी पोड़े चयो, छा पुछी थो दर्द पंहिंजे देस जो। थोरड़ो ई हिन ठटे खां पर भरो, इब्न कासिम जो हरामी फरकुतो। दीन जी ख़िदमत कंदे खिलजी पुॻो, संग बागुल जो ॿुधी खिलजी पुॻो। दाड़ घोड़ा ऋण गजो राड़ो थियो, मुसलमाननि जो नओं धाड़ो थियो। ताव दोदे जी हुयो तलवार में, ज़िलज़िलो हो हिकु नओं हर वार में। नेठ दोखे सां मथस हो वार थियो, नेठ दोदे धड़ सिसीअ खां धार थियो। हू बहू जीअं करबला में हुर लड़ियो, हू चने सर रत दांगीअ ते वरियो। सूमरियुनि जी साम हुई अबड़नि झली, केर हाणे साम सिंधड़ीअ जी झले। पाण ई तारीख़ के अबड़ा ॼणे, पाण ई साम्हूं झले हिन सिंध जूं। चेल सां कांभो ॿधी पोड़े चयो, छा पुछी थो दर्द पंहिंजे देस जो। सिंध सारी दर्द ई आहे पिरई, दर्द जो ई देस मुंहिंजी सिंधड़ी। दर्द जो ई मुजस्मो ही जिंदड़ी, हू रिसालो शाह जो बस दर्द वा। दर्द ई हिन क़ौम जो हर फर्द वा। थी बिलावल सिंध घाणा ई ॾिठा,
थी इनायत सिर अॾीअ ते ई कुठा चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो छा पुछी थो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो आज़ल खां सिंध सूफ़ियुनि जो वतन धोइजे ऐं धोपजे कूफी हिते धर्म सारा भी थिया सूफ़ी हिते सिंध ऐं बस हिंद ई हितड़े हुया मंदिरनि ऐं गुरुद्वारनि में रहीम मस्जिदुनि ऐं मजलिसनि में राम हो ईद होली ॾिण ॾियारी आम हो मोहब्बतुनि जो सिंध में हिकु जाम हो थियो विरांगो सिंध फाखूं थी पई फाक हिकिड़ी हिंद जे आई हिसे फाक ॿी नापाक जे आई हिसे ऐं हरामी ॿार थियो तारीख़ जो सिंध खे आ जंहिं खणी ताराज कयो अरब ऐं अफ़गान जो पोटो पंजाब सो ताका ऐं असां आहियूं ग़ुलाम चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो छा पुछी थो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो अॻु ठटे जूं ई ॻलियूं ताराज थियूं हाण घर घर ई सॼो ताराज वा अॻु बंभोरनि जा रुॻो ॾीया उझा हाण धरती सॼी तारीका अॻु रुॻो हिकु शहर को नीलाम थियो हाण हर हिकु शहर थो नीलाम थिए अॻु रुॻो फाका कशी हिकु घर हुई हाण घर घर आप ॿी फाका कशी अॻु रुॻो ई हो बखुर देबल जलियो अॻु रुॻो ई हो बखुर देबल बुखियो हाण सारी सिंध ई आहे बुखी अॻु सिंधू ई रत सां ॻाढ़ो हुयो हाण थरबर रत सां ॻाढ़ो सॼो अॻु सिंधूअ में रत जो पाणी त हो हाण वारी थी उॾे दरियाह में अॻु उतरिया लाड़ ई लुटबो हुयो हाण सारी सिंध थी लुटजे पई अॻु रुॻो ई दरसगाहूं थियूं क़तल हाण थो तारीख़ जो ई क़तल थिए अॻु रुॻो ई हाल लुटबो हो मगर हाण माज़ी हाल थो लुटबो रहे अॻु रुॻो ई हो बखुर देबल जलियो हाण सारी सिंध थी जलंदी रहे अॻु रुॻो हिकु शहर मकली हो बणियो हाण सारी सिंध मकली आ बणी चेल सां कांभो ॿधी पोढ़े चयो छा पुछी थो दर्द पंहिंजे देस जो छा पुछी थो दर्द